શ્રી ગણેશાય નમઃ મિત્રો આપ જોઈ રહ્યા છો યુટ્યુબ મારી ચેનલ આવો સત્સંગમાં આપ સૌનું સ્વાગત છે મિત્રો આજે આ વિડીયોમાં ભગવાન મહાદેવના એક હજાર આઠ નામ શિવ સહસ્ત્ર નામાવલીનો પાઠ કરીશું જો આપને આ વિડીયો પસંદ આવે તો લાઇક શેર સબસ્ક્રાઈબ કરી બે લાયકોનનું બટન પ્રેસ જરૂર કરજો જેથી આવનાર નવા વિડીયોની માહિતી આપ સુધી તુરંત પહોંચી જાય ધન્યવાદ મિત્રો આ નામાવલીનો પાઠ ઉત્તમ કહેવાયો છે શાસ્ત્રમાં ખૂબ જ અનેરું મહત્વ કહેવાયું છે ચાય નમ અથ શ્રી શિવસહસ્ત્રનામાવલી ઊં હિરણ્યબાહવે નમઃ નં દિગપત નમ ઓમ તરૂરાજે નમ ઓમ હરાય નમ ઓ હરિકેશાય નમ ઓમ પશુપતયે નમ ॐ महते नमः ॐ सस्पिञ्जराय नमः ॐ मृडाय नमः ॐ विव्याधिने नमः ॐ बल्बुषाय नमः ॐ श्रेष्ठाय नमः ॐ परमात्मने सनातनाय नमः ॐ शर्वान्नराजे नमः ॐ जगत्कर्त्रे नमः ॐ पुष्टेशाय नमः ॐ नन्दिकेश्वराय नमः ॐ आतताविने नमः ॐ महारुद्राय नमः ॐ संसारास्त्राय नमः ॐ सुरेश्वराय नमः ॐ उपवितये नमः ॐ अहन्त्यात्मने नमः ॐ क्षेत्रेशाय नमः ॐ वननायिकाय नमः ॐ रोहिताय नमः ॐ स्थपतये नमः ॐ सुताय नमः ॐ वाणिजाय नमः ॐ मन्त्रिणे नमः ॐ उन्नताय नमः ॐ वृक्षेशाय नमः ॐ हुतभुजे नमः ॐ देवाय नमः ॐ भुवन्तये नमः ॐ वारिवस्कृताय नमः ॐ उच्चैर्घोषाय नमः ॐ घोररूपाय नमः ॐ पतिशाय नमः ॐ पाशमोचिकाय नमः ॐ ॐषधिशाय नमः ॐ पञ्चवक्त्राय नमः ॐ कृत्सन्विताय नमः ॐ भयानकाय नमः ॐ सहमानाय नमः ॐ स्वर्णरेतसे नमः ॐ निव्याधये नमः ॐ निरुपल्लवाय नमः ॐ आव्याधिनिशाय नमः ॐ ककुभाय नमः ॐ निशङ्गिणे नमः ॐ स्तेन रक्षाय नमः ॐ मन्त्रात्मने नमः ॐ तस्कराधक्षाय नमः ॐ वच्चकाय नमः ॐ परिवच्चकाय नमः ॐ अरणीशाय नमः ॐ परिचराय नमः ॐ नीचेर्वे नमः ॐ स्थायुरक्षकाय नमः ॐ प्रकृतेशाय नमः ॐ गिरिचराय नमः ॐ कुल्लुश्चेशाय नमः ॐ गृहेष्टदाय नमः ॐ भवाय नमः ॐ शर्वाय नमः ॐ नीलकण्ठाय नमः ॐ कपर्दिनेय नमः ॐ त्रिपुरान्तकाय नमः ॐ युक्तकेशाय नमः ॐ गिरिशयाय नमः ॐ सहस्राक्षाय नमः ॐ सहस्रपदे नमः ॐ सिपिविष्टाय नमः ॐ चन्द्रमौलये नमः ॐ हयश्वाय नमः ॐ मिष्टमाय नमः ॐ ॐ अनघाय नमः ॐ वामनाय नमः ॐ व्यापकाय नमः ॐ शूलिने नमः ॐ वर्षीयसे नमः ॐ अजडाय नमः ॐ अणवे नमः ॐ उर्व्याय नमः ॐ सुमर्याय नमः ॐ अग्र्याय नमः ॐ सिभ्याय नमः ॐ प्रथमाय नमः ॐ पावक आकृतये नमः ॐ आचाराय नमः ॐ तारकाय नमः ॐ ताराय नमः ॐ अवस्वन्याय नमः ॐ अनन्तग्रहाय नमः ॐ द्वीप्याय नमः ॐ स्तोत्रस्याय नमः ॐ ईशानाय नमः ॐ धुर्याय नमः ॐ गव्ययनाय नमः ॐ यमाय नमः ॐ पूर्वजाय नमः ॐ अपरजाय नमः ॐ ज्येष्ठाय नमः ॐ कनिष्ठाय नमः ॐ विश्वलोचनाय नमः ॐ अपगल्भाय नमः ॐ मध्यमाय नमः ॐ ऊर्म्याय नमः ॐ झ नमः ॐ बुध्नीयाय नमः ॐ प्रभवे नमः ॐ प्रतिशर्याय नमः ॐ अनन्तरूपाय नमः ॐ शोभ्याय नमः ॐ याम्याय नमः ॐ सुराश्रयाय नमः ॐ खल्याय नमः ॐ उर्वर्याय नमः ॐ अभयाय नमः ॐ क्षेम्याय नमः ॐ श्लोक्याय नमः ॐ पथ्याय नभसे नमः ॐ अग्रण्ये नमः ॐ वन्याय नमः ॐ अवस्यान्याय नमः ॐ पूतात्मने नमः ॐ सर्वाय नमः ॐ कक्ष्याय नमः ॐ प्रतिश्रवाय नमः ॐ आशुषेणाय नमः ॐ महाशेनाय नमः ॐ महावीराय नमः ॐ महारथाय नमः ॐ सुराय नमः ॐ अतिघातकाय नमः ॐ वर्मिणे नमः ॐ वरुथिने नमः ॐ बिल्मिने नमः ॐ उद्यताय नमः ॐ श्रुतशेनाय नमः ॐ श्रुताय नमः ॐ शाक्षिणे नमः ॐ कवचिने नमः ॐ वसकृते विशिने नमः ॐ आहनन्याय नमः ॐ अनन्यनाथाय नमः ॐ दुन्दुभ्याय नमः ॐ अरिष्टनाशकाय नमः ॐ कृष्णवे नमः ॐ प्रमुषाय नमः ॐ इत्यात्मने नमः ॐ वादन्याय नमः ॐ वेदशम्मताय नमः ॐ तीक्ष्णेषु नमः ॐ प्रहिताय नमः ॐ स्वायुधाय नमः ॐ शस्त्रवित्तमाय नमः ॐ सुधन्वने नमः ॐ सुप्रसन्नात्मने नमः ॐ विश्वकर्त्याय नमः ॐ सदागतये नमः ॐ श्रुत्याय नमः ॐ पथ्याय नमः ॐ विश्वबाहवे नमः ॐ काट्याय नमः ॐ दीप्याय नमः ॐ शुचिस्मिताय नमः ॐ शुध्याय नमः ॐ सरस्याय नमः ॐ वैशन्ताय नमः ॐ नाग्याय नमः ॐ कृप्याय नमः ॐ ऋषये नमः ॐ मनवे नमः ॐ सर्वस्मै नमः ॐ वर्ष्याय नमः ॐ वर्षरूपाय नमः ॐ कुमाराय नमः ॐ कुशलाय नमः ॐ अमलाय नमः ॐ मेघ्याय नमः ॐ अवर्ष्याय नमः ॐ अमोघशक्तये नमः ॐ विद्युत्याय नमः ॐ अमोघविक्रमाय नमः ॐ दुरासदाय नमः ॐ दुराराध्याय नमः ॐ निर्द्वन्द्वाय नमः ॐ दुहर्षभाय नमः ॐ इन्द्रिक्याय नमः ॐ क्रोधिशमनाय नमः ॐ धातुकर्णाय नमः ॐ पुरुष्टुताय नमः ॐ आतप्याय नमः ॐ वायवे नमः ॐ अजराय नमः ॐ वात्याय नमः ॐ कात्यायनीप्रियाय नमः ॐ वास्तव्याय नमः ॐ वास्तुपाय नमः ॐ रेश्म्याय नमः ॐ विष्ममूर्ध्ने नमः ॐ वशुप्रदाय नमः ॐ सोमाय नमः ॐ ताम्राय नमः ॐ अरुणाय नमः ॐ शङ्गाय नमः ॐ रुद्राय नमः ॐ सुखकराय नमः ॐ सुकृते नमः ॐ उग्राय नमः ॐ अनुग्राय नमः ॐ भीमकर्मणे नमः ॐ भीमाय नमः ॐ भीमपराक्रमाय नमः ॐ अग्रे वधाय नमः ॐ हनियात्मने नमः ॐ हन्त्रे नमः ॐ दुरेवधाय नमः ॐ वधाय नमः ॐ शम्भवे नमः ॐ मयोभवाय नमः ॐ नित्याय नमः ॐ शङ्कराय नमः ॐ कीर्तिसागराय नमः ॐ मयस्कराय नमः ॐ स्युतराय नमः ॐ खाण्डपर्श्वे नमः ॐ अजाय नमः ॐ सुचये नमः ॐ तीर्थाय नमः ॐ कुल्याय नमः ॐ अमृताधिशाय नमः ॐ पार्याय नमः ॐ अवार्याय नमः ॐ अमृताकराय नमः ॐ शुद्धाय नमः ॐ प्रतरणाय नमः ॐ मुख्याय नमः ॐ शुद्धपाणये नमः ॐ अलोलुपाय नमः ॐ उच्चाय नमः ॐ उत्तरणाय नमः ॐ तार्याय नमः ॐ तार्यज्ञाय नमः ॐ तार्यरुद्रतये नमः ॐ आतार्याय नमः ॐ सारभूतात्मने नमः ॐ सारग्राहिणे नमः ॐ दुरत्ययाय नमः ॐ आलाघ्याय नमः ॐ पत्याय नमः ॐ अनर्थग्ने नमः ॐ सत्यशङ्कराय नमः ॐ शष्प्याय नमः ॐ फेन्याय नमः ॐ प्रवाह्याय नमः ॐ ऊण्ड्रे नमः ॐ सिकत्याय नमः ॐ शेकत आश्रयाय नमः ॐ इरिण्याय नमः ॐ ग्रामण्ये नमः ॐ पुण्याय नमः ओम शरण्याय नमः ओम शुद्ध शासनाय ओम वरेण्याय नमः ओम यज्ञ पुरुषाय नमः ओम यज्ञेशाय नमः ओम यज्ञ नायकाय नम ओं यज्ञकर्त्रे नमः, ओम यज्ञ नमः, ओम ओं यज्ञ विघ्न विनाशकाय यज्ञ कर्म फलाध्यक्षाय नमः ओम यज्ञ मूर्त नमः ओम अनातुराय नमः ॐ प्रप्रथ्याय नमः ॐ किंसिलाय नमः ॐ गृह्याय नमः ॐ गृहाय नमः ॐ तल्प्याय नमः ॐ घनाकराय नमः ॐ पुलस्याय नमः ॐ क्षयणाय नमः ॐ गोष्ठ्याय नमः ॐ गोविन्दाय नमः ॐ गीतसत्क्रियाय नमः ॐ हृदयाय नमः ॐ रुद्रकृते नमः ॐ रुद्राय नमः ॐ गह्यरिष्ठाय नमः ॐ प्रभाकराय नमः ॐ निवेशपाशाय नमः ॐ नियताय नमः ॐ अयन्त्रे नमः ॐ पासव्याय नमः ॐ शप्रतापनाय नमः ॐ शुष्क्याय नमः ॐ हरित्याय नमः ॐ अपुतात्मने नमः ॐ रजस्याय नमः ॐ सान्त्विप्रियाय नमः ॐ लोकप्याय नमः ॐ उलप्याय नमः ॐ पर्णश्रद्ध्याय नमः ॐ पर्ण्याय नमः ॐ पूर्णाय नमः ॐ पुरातनाय नमः ॐ भूताय नमः ॐ भूतपतये नमः ॐ भूपाय नमः ॐ भूधराय नमः ॐ भूधरायुधाय नमः ॐ भूतशङ्घाय नमः ॐ भूतमूर्तये नमः ॐ भूतग्ने नमः ॐ भूतिभूषणाय नमः ॐ मदनाय नमः ॐ मादकाय नमः ॐ माध्याय नमः ॐ मदग्ने नमः ॐ मधुरप्रियाय नमः ॐ मधवे नमः ॐ मधुकराय नमः ॐ क्रुराय नमः ॐ मधुराय नमः ॐ मदनाकाय नमः ॐ निरञ्जनाय नमः ॐ निराधाराय नमः ॐ निर्लुप्ताय नमः ॐ निरुपाधिकाय नमः ॐ निष्प्रंपचाय नमः ॐ निराकाय नमः ॐ निरहाय नमः ॐ निरुपद्रवाय नमः ॐ सत्त्वाय नमः ॐ सत्त्वगुणोपेताय नमः ॐ सत्त्वविदे नमः ॐ सत्त्वविप्रियाय नमः ॐ सत्त्वनिष्ठाय नमः ॐ सत्त्वमूर्तये नमः ॐ सत्विषाय नमः ॐ सत्त्ववित्तमाय नमः ॐ समस्तजगत् आधाराय नमः ॐ समस्तगुणसागराय नमः ॐ समस्तदुःखविध्वंसिने नमः ॐ समस्तानन्दकाराणाय नमः ॐ रुद्राक्षमालाभरणाय नमः ॐ रुद्राक्षप्रियवत्सलाय नमः ॐ रुद्राक्षवक्षये नमः ॐ रुद्राक्षरूपाय नमः ॐ रुद्राक्षपक्षकाय नमः ॐ विश्वेश्वराय नमः ॐ वीरभद्राय नमः ॐ सम्राजे नमः ॐ दक्षं खान्तकाय नमः ॐ विघ्नेश्वराय नमः ॐ विघ्नकर्त्रेय नमः ॐ गुरुवे देवशिखामणये नमः ॐ भुजगेन्द्रलसकण्ठाय नमः ॐ भुजङ्गाभरणप्रियाय नमः ॐ भुजङ्गविलत्स्कर्णाय नमः ॐ भुजङ्गबलवृताय नमः ॐ मुनिवन्ध्याय नमः ॐ मुनिश्रेष्ठाय नमः ॐ मुनिवृन्दनिषेविताय नमः ॐ मुनिरुस्पुण्डरीकाक्षाय नमः ॐ मुनि नमः ॐ मुनिमृग्याय नमः ॐ वेदमृग्याय नमः ॐ मृगहस्ताय नमः ॐ मुनिस्वराय नमः ॐ मृगेन्द्रचर्मवसनाय नमः ॐ नृसिंहिनिपातनाय नमः ॐ मृत्युञ्जयाय नमः ॐ मृत्युमृत्युवे नमः ॐ अपृत्युविनाशिकाय नमः ॐ दुष्टमृत्यवे नमः ॐ अदुष्टेष्टाय नमः ॐ मृत्युघ्ने मृत्युपूजिताय नमः ॐ ऊर्ध्व्याय नमः ॐ हिरण्याय नमः ॐ परमाय नमः ॐ निघ्नेशाय नमः ॐ घनाधिपाय नमः ॐ यजुर्मूर्तये नमः ॐ श्याममूर्तये नमः ॐ रुग्मूर्तये नमः ॐ मूर्तिवर्जिताय नमः ॐ व्यक्ताय नमः ॐ व्यक्ततमाय नमः ॐ अव्यक्ताय नमः ॐ व्यक्ताव्यक्ताय नमः ॐ तमशे नमः ॐ जविने नमः ॐ लिमूर्तये नमः ॐ अलिङ्गात्मने नमः ॐ लिङ्गालिङ्गात्मविग्रहाय नमः ॐ ग्रहग्रहाय नमः ॐ ग्रहधाराय नमः ॐ ग्रहकाराय नमः ॐ ग्रहेश्वराय नमः ॐ ग्रहकृते नमः ॐ ग्रहविदे नमः ॐ ग्राहिणे नमः ॐ ग्रहाय नमः ॐ ग्रहविलक्षणाय नमः ॐ कल्पाकाराय नमः ॐ कल्पकर्त्रे नमः ॐ तत्पराय नमः ॐ कल्पाय नमः ॐ कल्पाकृतये नमः ॐ कल्पनाशकाय नमः ॐ कल्पकल्पाय नमः ॐ परमात्मने नमः ॐ प्रधानात्मने नमः ॐ प्रधान नमः ॐ शिवाय नमः ॐ वेद्याय नमः ॐ वेद्याय नमः ॐ वेदवेद्याय नमः ॐ वेद नमः ॐ वेदवक्त्राय नमः ॐ वेदजिह्वाय नमः ॐ विजिहाय नमः ॐ जीर्णनाशिकाय नमः ॐ कल्याणरूपाय नमः ॐ कल्याणाय नमः ॐ कल्याणगुणसंश्रयाय नमः ॐ भक्तकल्याणदाय नमः ॐ भक्तकामघेनवे नमः ॐ सुराधिपाय नमः ॐ पावनाय नमः ॐ पावकाय नमः ॐ वामाय नमः ॐ महाकालाय नमः ॐ मदापहाय नमः ॐ घोरपातकदावाग्नये नमः ॐ दव भस्मकर्णप्रियाय नमः ॐ अनन्तसोमसूर्याग्निमण्डलप्रतिं प्रभाय नमः ॐ प्रभवे नमः ॐ स्वामिने नमः ॐ जगद्वन्द्व्याय नमः ॐ जगन्मयाय नमः ॐ जगदानन्दाय नमः ॐ जन्मजरामरणवर्जिताय नमः ॐ खट्वाङ्गिने नमः ॐ नीतिमते नमः ॐ सत्याय नमः ॐ देवात्मने नमः ॐ आत्मशम्भवाय नमः ॐ कपालमालभरणाय नमः ॐ कपालिने नमः ॐ विष्णुवल्लभाय नमः ॐ कमलासनकालाग्नये नमः ॐ कमलासनपूजिताय नमः ॐ कालाधीशाय नमः ॐ त्रिकालज्ञाय नमः ॐ दुष्टविग्रहवारकाय नमः ॐ नाट्यकर्त्रे नमः ॐ नटपराय नमः ॐ महानाट्यविशारदाय नमः ॐ विराटद्रुपधराय नमः ॐ धीराय नमः ॐ विराय नमः ॐ वृषभवाहनाय नमः ॐ वृषाङ्काय नमः ॐ वृषभाधिशाय नमः ॐ वृषात्मने नमः ॐ वृषभध्वजाय नमः ॐ महन्ताय नमः ॐ महाकायाय नमः ॐ मावसे नमः ॐ महाभुजाय नमः ॐ महास्कन्धाय नमः ॐ महाग्रीवाय नमः ॐ महावक्त्राय नमः ॐ महा नमः ॐ महा नमः ॐ महादृष्टाय नमः ॐ महादोष्ठाय नमः ॐ महोदराय नमः ॐ सुन्दर्भुवे नमः ॐ सुनयनाय नमः ॐ सुललाटय नमः ॐ सुकुन्दराय नमः ॐ सत्यवाक्याय नमः ॐ धर्मवेते नमः ॐ सत्यज्ञाय नमः ॐ सत्यवित्माय नमः ॐ धर्मवते नमः ॐ धर्मनिरूपणाय नमः ॐ धर्माय नमः ॐ धर्मप्रवर्तकाय नमः ॐ कृतज्ञाय नमः ॐ ॐ नमः ॐ कृतकृत्याय नमः ॐ कृतागमाय नमः ॐ कृत्यविदे नमः ॐ कृत्य विच्छ्रेष्ठाय नमः ॐ कृतज्ञप्रियकृतमाय नमः ॐ व्रतकृते नमः ॐ व्रतविच्छेश्रेष्ठाय नमः ॐ व्रतविदुषे नमः ॐ महाव्रतिने नमः ॐ व्रतप्रियाय नमः ॐ व्रताधराय नमः ॐ व्रतकाय नमः ॐ व्रतेश्वराय नमः ॐ अतिरागिणे नमः ॐ वितरागिणे नमः ॐ रागहेतवे नमः ॐ विरागविदे नमः ॐ रागघ्नाय नमः ॐ रागशमनाय नमः ॐ रागदाय नमः ॐ रागविदे नमः ॐ विदुषे नमः ॐ विद्वतमाय नमः ॐ विद्वजनमानससंश्रयाय नमः ॐ विद्वजनाश्रयाय नमः ॐ विद्वजनस्तव्यपराक्रमाय नमः ॐ नीतिकृते नमः ॐ नीतिविदे नमः ॐ नीतिप्रदात्रे नमः ॐ नीतिविप्रियाय नमः ॐ विनीतवत्सलाय नमः ॐ नितिस्वरूपाय नमः ॐ नीतिसंश्रयाय नमः ॐ क्रोधविदे नमः ॐ क्रोधकृते नमः ॐ क्रोधी नमः ॐ क्रोधरूपधृशे नमः ॐ सक्रोधाय नमः ओं क्रोधग्ने नम ओं क्रोधीजन नम ओं क्रोध कारणाय नम ओं गुणवते नम ओं गुणविश्च श्रेष्ठाय नम ओं निर्गुणाय नम ओं गुणवित प्रियाय नम ओं गुणाधराय नम ओं गुणाकाराय नम ओं गुणकृते नम ओं गुणनाशकाय नम ओं वीर्यवते नमः, नम ओं नमः नम ॐ वीर्यविदे नमः ॐ वीर्यसंश्रयाय नमः ॐ वीर्याकाराय नमः ॐ वीर्यकराय नमः ॐ वीर्यघ्ने नमः ॐ वीर्यवर्धकाय नमः ॐ कालविदे नमः ॐ कालकृते नमः ॐ कालाय नमः ॐ बलकृते नमः ॐ बलविदे नमः ॐ ॐलिने नमः ॐ मनोन्मनाय नमः ॐ मनुरूपाय नमः ॐ बलप्रमथनाय नमः ॐ बलाय नमः ॐ विश्वप्रदात्रे नमः ॐ विश्वेशाय नमः ॐ विश्वमात्रेकसंश्रयाय नमः ॐ विश्वकाराय नमः ॐ महाविश्वविश्वाय नमः ॐ विशारदाय नमः ॐ वसन्तकृते नमः ॐ वसनात्मने नमः ॐ वसन्तेशाय नमः ॐ वसन्तदाय नमः ॐ ग्रीष्मात्मने नमः ॐ ग्रीष्मकृते नमः ॐ ग्रीष्मवर्धकाय नमः ॐ ग्रीष्मनाशकाय नमः ॐ प्रावुष्टकृतेय नमः ॐ प्रावुण्डाकाराय नमः ॐ प्रावट्कालप्रवर्तकाय नमः ॐ प्रावृटवर्धकाय नमः ॐ प्रावृणाथाय नमः ॐ प्रावृट्विनाशकाय नमः ॐ सरदात्मने नमः ॐ शरद्वैत्वे नमः ॐ शरत्कालप्रवृत्काय नमः ॐ सरन्नाथाय नमः ॐ शरत्कालनाशकाय नमः ॐ शरदाश्रयाय नमः ॐ हिमस्वरूपाय नमः ॐ हिमदाय नमः ॐ हिमग्ने नमः ॐ हिमनायकाय नमः ॐ शयशिरात्मने नमः ॐ शयशिरेशाय नमः ॐ प्रवर्तकाय नमः ॐ प्रावच्यात्मने नमः ॐ दक्षिणाकाराय नमः ॐ प्रतीच्यात्मने नमः ॐ उत्तराकृतये नमः ॐ आग्नेयात्मने नमः ॐ निरुतिषाय नमः ॐ वायव्यात्मने नमः ॐ इशनायिकाय नमः ॐ उध्वार्धश्रुदीकारकाय नमः ॐ नानादेशैकनायिकाय नमः ॐ शर्वपक्षि मृगकाराय नमः ॐ शर्वपक्षि मृगाधिपाय नमः ॐ शर्वपक्षि मृगाधराय नमः ॐ मृगाद्युत्पत्तिकारणाय नमः ॐ जीवाध्यक्षाय गा। नमः ॐ जीवबन्ध्याय नमः ॐ जीवविदे नमः ॐ जीवरक्षकाय नमः ॐ जीवकृते नमः ॐ जीवघ्ने नमः ॐ जीवजीवनाय नमः ॐ जीवसंश्रयाय नमः ॐ ज्योतिष्वरूपिणे नमः ॐ विश्वात्मने नमः ॐ विश्वनाथाय नमः ॐ वियत्पतये नमः ॐ व्रजात्मने नमः ॐ व्रजहस्तात्मने नमः ॐ व्रजेशाय नमः ॐ व्रजभूषिताय नमः ॐ कुमारगुरुवेशानाय नमः ॐ गणाध्यक्ष्याय नमः ॐ गणाधिपाय नमः ॐ पिनाकपाणये नमः ॐ सूर्यात्मने नमः ॐ सोमसूर्याग्निलोचनाय नमः ॐ अपायरहिताय नमः ॐ शान्ताय नमः ॐ दान्ताय नमः ॐ दमयित्रे नमः ॐ दमाय नमः ॐ ऋषये नमः ॐ पुराणपुरुषाय नमः ॐ पुरुषेशाय नमः ॐ पुरन्दराय नमः ॐ कालाग्निरुद्राय नमः ॐ शर्वेशाय नमः ॐ समरूपाय नमः ॐ शमेश्वराय नमः ॐ प्रलयानकृते नमः ॐ दिव्याय नमः ॐ प्रलयाननाशिकाय नमः ॐ त्र्यम्म्बकाय नमः ॐ अरिषड्वर्गनाशिकाय नमः ॐ धनदप्रियाय नमः ॐ अक्षोभ्याय नमः ॐ क्षोभरहिताय नमः ॐ क्षोभदाय नमः ॐ क्षोभनाशकाय नमः ॐ सदम्भाय नमः ॐ दम्भरहिताय नमः ॐ दम्भदाय नमः ॐ दम्भनाशिकाय नमः ॐ कुन्देन्दुशङ्खधवलाय नमः ॐ विग्रहाय नमः ॐ भस्मधारणरुष्टात्मने नमः ॐ तुष्टये नमः ॐ पुष्टये नमः ॐ अरिशुदनाय नमः ॐ स्थाणवे नमः ॐ दिम्बराय नमः ॐ भर्गाय नमः ॐ भगनेत्रभिदे नमः ॐ उद्यमाय नमः ॐ त्रिकाग्नये नमः ॐ कालकालग्नये नमः ॐ अद्वितीयाय नमः ॐ महायशे नमः ॐ श्यामप्रियाय नमः ॐ श्यामवित्रे नमः ॐ श्यामगाय नमः ॐ श्यामगप्रियाय नमः ॐ धीरोदात्ताय नमः ॐ महाधीराय नमः ॐ धैर्यदाय नमः ॐ धैर्यवर्धकाय नमः ॐ लावण्यराशये नमः ॐ सर्वज्ञाय शुबुद्धये नमः ॐ बुद्धिमते वराय नमः ॐ तुम्बविणाय नमः ॐ कम्बुकण्ठाय नमः ॐ शम्बरारिणि कृन्तनाय नमः ॐ शार्दूलचर्मवशनाय नमः ॐ पूर्णानन्दनाय नमः ॐ जगत्प्रियाय नमः ॐ जयप्रदाय नमः ॐ जया धक्ष्याय नमः ॐ जयात्मने नमः ॐ जयकारणाय नमः ॐ जङ्गं जंगम जङ्गमाकाराय नमः ॐ जगत् उत्पत्तिकारणाय नमः ॐ जगद्रक्षाकराय नमः ॐ वश्याय नमः ॐ जगत्प्रलयकारणाय नमः ॐ पुषदन्तपिदे नमः ॐ उत्कृष्टाय नमः ॐ पञ्चयज्ञाय नमः ॐ प्रपञ्चकाय नमः ॐ अष्टमूर्तये नमः ॐ विश्वमूर्तये नमः ॐ अतिमूर्तये नमः ॐ अमूर्तिमते नमः ॐ कैलाशशिखरावासाय नमः ॐ कैलासशशिखरप्रियाय नमः ॐ भक्तकैलासदाय नमः ॐ सूक्ष्माय नमः ॐ शर्मज्ञाय नमः ॐ सर्वशिक्षकाय नमः ॐ शोमाय सोमकलाकराय नमः ॐ महातेजसे नमः ॐ महातपशे नमः ॐ हिरण्यस्मस्रवे नमः ॐ आनन्दाय नमः ॐ शरणकेशाय नमः ॐ सुवर्णदृशे नमः ॐ ब्रह्मणे नमः ॐ विश्वसृजे नमः ॐ उर्विशाय नमः ॐ मोचिकाय नमः ॐ बन्धवर्जिताय नमः ॐ स्वतन्त्राय नमः ॐ शर्वमन्त्रात्मने नमः ॐ श्रुतिमते अमितप्रभाय नमः ॐ पुष्कराक्षाय नमः ॐ पुण्यकीर्तये नमः ॐ पुण्यश्रवणकीर्तनाय नमः ॐ पुण्यमूर्तये नमः ॐ पुण्यदात्रे नमः ॐ पुण्या पुण्यफलप्रदाय नमः ॐ शारभूताय नमः ॐ स्वर्मयाय नमः ॐ रसभुताय नमः ॐ रसाश्रयाय नमः ॐ ॐकाराय नमः ॐ प्रणवाय नमः ॐ नादाय नमः ॐ प्रणत आर्तिप्रभञ्जनाय नमः ॐ निकटस्थाय नमः ॐ अतिदूरस्थाय नमः ॐ वशिने नमः ॐ ब्रह्माण्डनायकाय नमः ॐ मन्दारमूलनिलयाय नमः ॐ मन्दारकुसुम आवृताय नमः ॐ वृन्दारक प्रियतमाय नमः ॐ वृन्दारक वर्तार्चिताय नमः ॐ श्रीमते नमः ॐ अनन्तकल्याणपरिपूर्णाय नमः ॐ महोदयाय नमः ॐ महोत्साहाय नमः ॐ विश्वभोक्त्रे नमः ॐ विश्वासा परिपूरकाय नमः ॐ शुलभाय नमः ॐ असुलभाय नमः ॐ लभ्याय नमः ॐ अलभ्याय नमः ॐ लाभप्रवर्तकाय नमः ॐ लाभात्मने नमः ॐ लाभदाय नमः ॐ वक्त्रे नमः ॐ धृतिमते नमः ॐ अनस्वैकाय नमः ॐ ब्रह्मचारिणे नमः ॐ दृढाचारिणे नमः ॐ देवसिंहाय नमः ॐ धनप्रियाय नमः ओम वेदपाय नम ओं देंदेय नम ओं दिवदेवाय नम ओम उत्तमोत्तमाय नम ओम बीजराजाय नम ओम बीज हेतवे नम ओं बीजदय नम ओं बीजवृद्धिद नम ओं बीजाधाराय नम ओम बीज रूपाय नम ओं निर्बीजा नम ओं बीजनाशकाय नम ओम परापरेशय नम ॐ वरदाय नमः ॐ पिङ्गलाय नमः ॐ अयुग्मलोचनाय नमः ॐ पिङ्गलाक्षाय नमः ॐ सुरगुरुवे नमः ॐ गुरुवे नमः ॐ शूरगुरुप्रियाय नमः ॐ युगावहाय नमः ॐ युगाधीशाय नमः ॐ युगकृते नमः ॐ युगनाशिकाय नमः ॐ कर्पूरगौराय नमः ॐ गौरीशाय नमः ॐ गौरी गौरीगुरुगृहाश्रयाय नमः ॐ धूर्झट्ये नमः ॐ पिङ्गलजटाय नमः ॐ जटामण्डलमण्डिताय नमः ॐ मनोजवाय नमः ॐ जीवहेतवे नमः ॐ अन्धकाशुरसुदनाय नमः ॐ लोकबन्धवे नमः ॐ कलाधाराय नमः ॐ पाण्डुराय नमः ॐ प्रमथाधिपाय नमः ॐ अव्यक्तलक्षणाय नमः ॐ योगिने नमः ॐ योगीशाय नमः ॐ योगपुङ्गवाय नमः ॐ स्त्रितावासाय नमः ॐ जनावासाय नमः ॐ शुरावासाय नमः ॐ सुमण्डलाय नमः ॐ भववेद्याय नमः ॐ योगिवेद्याय नमः ॐ योगीसिंहासनाय नमः ॐ उत्तमाय नमः ॐ अनुत्तमाय नमः ॐ अशक्ताय नमः ॐ कालकंठाय नमः ॐ विषादनाय नमः ॐ आशास्याय नमः ॐ कमनीयात्मने नमः ॐ शुभाय नमः ॐ सुन्दरविग्रहाय नमः ॐ भक्तकल्पतर्वे नमः ॐ स्तोत्रे नमः ॐ स्तव्याय नमः ॐ स्तोत्रवरप्रियाय नमः ॐ अंप्रमये गुणाधाराय नमः ॐ वेदकृते नमः ॐ वेदविग्रहाय नमः ॐ कृत्यार्धाराय नमः ॐ कीर्तिकराय नमः ॐ कीर्तिहेतवे नमः ॐ अहेतुकाय नमः ॐ अप्रधृष्याय नमः ॐ शान्तभद्राय नमः ॐ कीर्तिस्तम्भाय नमः ॐ मनोमयाय नमः ॐ भूषयाय नमः ॐ अन्नमयाय नमः ॐ अभोक्त्रे नमः ॐ महिश्वासाय नमः ॐ महि नमः ॐ विज्ञानमयाय नमः ॐ आनन्दमयाय नमः ॐ प्राणमयाय नमः ॐ अन्नदाय नमः ॐ शर्वलोकमयाय नमः ॐ यष्ट्रे नमः ॐ धर्माधर्मप्रवर्तकाय नमः ॐ अनिर्विणाय नमः ॐ गुणग्राहिणे नमः ॐ सर्वधर्मफलप्रदाय नमः ॐ दयासुध आर्द्रनयनाय नमः ॐ निराशिषे नमः ॐ अपरिग्रहाय नमः ॐ परार्थवृतये मधुराय नमः ॐ मधुरप्रियदर्शनाय नमः ॐ मुक्तादामपरिताङ्गाय नमः ॐ निःशङ्गाय नमः ॐ मङ्गलाकराय नमः ॐ सुखप्रदाय नमः ॐ सुखाकराय नमः ॐ सुखदुःखविवर्जिताय नमः ॐ विशृङ्गलाय नमः ॐ जगते नमः ॐ कर्त्रे नमः ॐ जितशर्वाय नमः ॐ पितामहाय नमः ॐ अनपायाय नमः ॐ अक्षयाय नमः ॐ मुण्डिने नमः ॐ शुरूपाय नमः ॐ रूपवर्जिताय नमः ॐ अतीन्द्रियाय नमः ॐ महामायाय नमः ॐ मायाभिनेय नमः ॐ विकतज्वराय नमः ॐ अमृताय नमः ॐ शाश्वताय शान्ताय नमः ॐ मृत्युघ्नेय नमः ॐ मुकनाश्नाय नमः ॐ महाप्रीतासनासिनाय नमः ॐ पिसाचानुचरावृताय नमः ॐ गौरिविलाशदनाय नमः ॐ नानागानविशारदाय नमः ॐ विचित्रमाल्यवशनाय नमः ॐ दिव्यचन्दन् नमः ॐ विष्णुब्रह्मादिवन्द्यान्द्रये नमः ॐ शुराशुरनमस्कृताय नमः ॐ किरीटलेढिफालेन्दवे नमः ॐ मणिकङ्कणभूषिताय नमः ॐ रत्नाङ्गदाङ्गाय नमः ॐ रत्नेशाय नमः ॐ रत्नरञ्जितपादुकाय नमः ॐ नवरत्नगणोपेतकिरीटिने नमः ॐ रत्नकञ्चुकाय नमः ॐ नानाविध अनेकरत्नलस्कुण्डलमण्डिताय नमः ॐ दिव्यरत्नगणाकिरणकण्ठाभरणभूषिताय नमः ॐ गलव्यालमणये नमः ॐ नाशापुटभ्राञ्जित मौक्तिकाय नमः ॐ रत्नाङ्गगुलियविलत्सत्करशाखानखप्रभाय नमः ॐ रत्नभ्राञ्झद्वें शुत्रलसकटितलाय नमः ॐ पटवे नमः ॐ वामाङ्गभागविलस सत्पार्वतीविलक्षणप्रियाय नमः ॐ विलासलम्बित वपुषे नमः ॐ भक्तमानश मन्दिराय नमः ॐ मन्द मन्दारपुष्पोखलश्रतायुनिसेविताय नमः ॐ कस्तूरिविलक्फालाय नमः ॐ दिव्यवेषविराजिताय नमः ॐ दिव्य देहप्रभाकुटसन्दीपितदिगन्तराय नमः ॐ देवासुर गुरुस्तव्याय नमः ॐ देवासुर नमस्कृताय नमः ॐ हस्तराजपुण्डरिकाय नमः ॐ पुण्डरिकनिभीक्षणाय नमः ॐ गुणाय नमः ॐ अमीयाय नमः ॐ शर्वलोकेष्टभूषणाय नमः ॐ शर्वेष्टदात्रे नमः ॐ शर्वेष्ठाय नमः ॐ स्फुरन्मङ्गलविग्रहाय नमः ॐ अविद्यालेशरहिताय नमः ॐ ना नानाविद्येकसंश्रयाय नमः ॐ मूर्तिभवाय नमः ॐ कृपापुराय नमः ॐ भक्तेष्टफलपुरकाय नमः ॐ सम्पूर्णकामाय नमः ॐ सौभाग्यनिधये नमः ॐ सौभाग्यदायकाय नमः ॐ हितेषिणे नमः ॐ हितकृते नमः ॐ सौम्याय नमः ॐ परार्थैकप्रयोजनाय नमः ॐ शरणागत दिनार्त परित्राणपरायणाय नमः ॐ जिष्णवे नमः ॐ नेत्रे नमः ॐ वषटकाराय नमः ॐ राजिष्णवे नमः ॐ भोजनाय नमः ॐ हविषे नमः ॐ भोक्त्रे नमः ॐ भोजयित्रे नमः ॐ जैत्रे नमः ॐ जितारये नमः ॐ जितमानसाय नमः ॐ अक्षराय नमः ॐ कारणाय नमः ॐ कृतिशमराय नमः ॐ शारदप्लवाय नमः ॐ आज्ञापके इच्छाय नमः ॐ गम्भीराय नमः ॐ कवये नमः ॐ दुःस्वप्ननाशिकाय नमः ॐ पञ्चब्रह्मसमुत्पतये नमः ॐ क्षेत्रज्ञाय नमः ॐ क्षेत्रपालकाय नमः ॐ व्योमकेशाय नमः ॐ भीमवेशाय नमः ॐ गौरीपतये नमः ॐ अनामयाय नमः ॐ भवाब्धितरणोपायाय नमः ॐ भवते नमः ॐ भक्तवत्सलाय नमः ॐ वराय नमः ॐ वरिष्ठाय नमः ॐ नेदिष्ठाय नमः ॐ प्रियाय नमः ॐ प्रियदवाय नमः ॐ सुधिये नमः ॐ यन्त्रे नमः ॐ यविष्ठाय नमः ॐ क्षोधिष्ठाय नमः ॐ स्थविष्ठाय नमः ॐ यमशासिकाय नमः ॐ हिरण्यगर्भाय नमः ॐ हेमाङ्गाय नमः ॐ हेमरूपाय नमः ॐ हिरण्यदाय नमः ॐ ब्रह्मज्योतिषे नमः ॐ अनावेश्याय नमः ॐ चामुण्डाजनकाय नमः ॐ रवये नमः ॐ मोक्षि झनसंसेव्याय नमः ॐ मोक्षदाय नमः ॐ मोक्षनायिकाय नमः ॐ महाश्मशानविलयाय नमः ॐ वेदाश्चयाय नमः ॐ पुरथाय नमः ॐ स्थिराय नमः ॐ मृगव्याघ्राय नमः ॐ चर्माग्ने नमः ॐ प्रच्छन्नाय नमः ॐ स्फटिकप्रभाय नमः ॐ सर्वज्ञाय नमः ॐ परमार्थ आत्मने नमः ॐ ब्रह्मानन्द आश्रयाय नमः ॐ विभवे नमः ॐ महेश्वराय नमः ॐ महादेवाय नमः ॐ परब्रह्मणे नमः ॐ सदाशिवाय नमः ॐ सदा शिवाय इति शिसहस्त्रनामस्तोत्रं सम्पूर्णम् मित्रो साभ्य स्तोत्र नामावली महादेवना एक आठ नाम આ વિડીયો રિક્વેસ્ટેડ છે જે શિવભક્તએ આ વિડીયો બનાવવાની પ્રેરણા આપી છે તેમને હું ધન્યવાદ પાઠવું છું જો મિત્રો આપને આ વિડીયો પસંદ આવે તો લાઇક શેર સબસ્ક્રાઈબ કરી બેલાઇકોનનું બટન પ્રેસ જરૂર કરજો આવ્યો હશે મને સાંભળવા માટે ધન્યવાદ આપ સૌને મારા જય શ્રી કૃષ્ણ